जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मन स्वस्थ हो, मस्त हन। तो संगवारी हो, आज मोर दोस्त के शादी चालू हो गे अउ मेहा थोकन लेट से जावत हव संगवारी हो। आज ओकर तिलमाटी चुलमाटी रहिस हवय अउ कल हवय बारात, त मोला हो गे शाम जावत जावत, काबर कि ये ह गे रहिस हे बाहर, तो फिर लेट हो गे। पर कोई नहीं, मोर दोस्त के शादी हरे, एंजॉय करबो फुल। अउ जात हव मस्त मजा आगे। तो संगवारी हो, जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे, तेन कर दहा, अउ वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट जरूर करो, ठीक है? तो चलो मिलथन वहीं जाके। पहली तो घर जाबो, ओकर बाद जाबो मोर दोस्त के घर। तो संगवारी हो, चलो जाके मिलथन वहीं। तो व्लॉग में बने रहा भाई। संगवारी हो, आ चुके हों मेहा, अउ नेहा दीदी भी आए हे, मामा के लड़की हरे, अउ माँ, भैया, अउ यूवी। यूवी, देख तो, जय जोहार संगवारी हो। की ना? की ना? कहाँ गे? यूवी। इधर देख ना। देख इधर। बोल दे, ठीक है, नहीं इतना मैं खरीदी में जाऊंगा। गुदू, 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 गुदू। मैं है ना। तो संगवारी हो, ए दे मोर छोटी संगवारी आ गे हेबे। अब हमन ह जावत हन, अउ आप मन ह बोलहू कि वही साड़ी ल पहिने करके, तो हाँ, मैं वही साड़ी ल पहिने हव, काबर कि उहाँ शादी माने ल गे रहेंव, त ये ह ज्यादा वीडियो फोटो मन में नहीं आए साड़ी ह, तेकर सेती रिपीट करत हव। तो चलो वहीं जाके मिलथन, ठीक है? तो व्लॉग में बने रहा आप मन। तो संगवारी हो, हमन शादी घर में आ चुके हवन, अउ थोड़ी देर बाद में दिखाहूँ मैं अपन दोस्त ला। ये भी देखा बस। तो संगवारी हो, देख सकत हो दोनों झन ला, दुल्हन मन ला। ये मोर संगवारी हरे, ओकर बहिनी हरे छोटी। दोनों झन के ड्रेस एकदम अच्छा लगत हे, मस्त। कुछ बोलना चाहत हो आप? कुछ नहीं। जय जोहार तो कहि दो। मैं बोले हाँ, जय जोहार बाकी। अच्छा, तो चलो संगवारी, बाद में मिलथन, अभी बहुत सारा कार्यक्रम होने वाला है। नहीं, नहीं, नहीं। सब्सक्राइबर दीदी बैठे हवे, देख सकत हो। अउ एती मयंक, एती छोटी याचना, अउ एमन फोटो खिंचवावत हे संगवारी हो। अभी जाबो चिकट में कहात हे। तो देख सकत हो संगवारी हो, यहाँ दे नान नान सब्सक्राइबर बहिनी मन हा। चलो, अब बोला ना गा कुछ कुछ। हम लोग दीदी के बोलो। तो संगवारी हो, मन छोटे छोटे बच्चा हरे, अउ न रोज मोर व्लॉग ला देखही, अउ एकदम आके पैर छुईस हे, अउ मैं वीडियो नहीं बना पाया। अउ ये दे व्लॉग में एकदम खुश दिखा सब, देख सकत हो। बताओ, काकर शादी में है? अब आवाज निकला है। अब कुछ बोलना चाहत हो? व्लॉग में आवत हो तुमन ह? दीदी के वीडियो लाइक कर दो, बोल दे। चलो बोलो। श्रेया दीदी के वीडियो को लाइक कर दो। और सब्सक्राइब कर दो चैनल ला। चैनल को सब्सक्राइब कर दो। Thank you. बोलो। लाइक कर दो। वाह, अउ? सब्सक्राइब भी कर। हाँ। और रोज देखा मोर वीडियो ला। हाँ। अब कमेंट ला पढ़था तेन ला कोन कोन देखथे? कमेंट ला पढ़था ता। देख, सब कोई। चलो ठीक है, अब एकर मम्मी वाला दिखावत हूँ मैं, हाँ। अपन मम्मी मन करा जा जा खड़ा होवा जी, चलो। तो संगवारी हो, यशस्वी है, तारनी दीदी के बेटी हरे, अउ यशिका, अउ जिनी? मिनी। मिनी, मिनी। ये दीदी के बेटी हरे, अउ ये निशिका का? नीतू। ये दीदी के बेटी हरे, देख सकत हो। सब सब्सक्राइबर। चलो, जय जोहार बोलहू, ठीक है? एक, दो, तीन। तो संगवारी हो, ये मन सब मोर फैमिली हरे, जो श्रेया के पूरा लाइक सब्सक्राइब बढ़ाए हवय। जय जोहार संगवारी हो, बाय बाय। अब सब तीन गिनहूँ तहन बोलहू, ठीक है, एक साथ। श्रेया, मोर मुंडी कट गई ना। चल, ए, रुको, फिर से। एक, दो, तीन। जय। तो जाथन योगिता के शादी माने में। संगवारी हो, हमन जाथन योगिता के शादी माने ले। चलो। चलो, टाटा, बाय। बाय। तो संगवारी हो, देख सकत हो, एती जात हो, पूरा खाली हेबे एदे। अभी बारात बर गे हेबे, परघाए बर एदे, तो सब खाली हे। चलो तो जाबो बाहर, चलो। हमन ला बेसब्री से इंतजार हे संगवारी हो, बारात अभी परघनी होवत हे, आए। हाँ, और एकदम गर्मी है, उमस है ना घर में, तो फिर बाहर में बैठबो, चप्पल पहन रहे, चल, बाहर में बैठबो। एती बैठे भी हे दे। पास में आके वैसे लगा थे। हाँ, हमर ब्राइड ह बड़ जमावत हे। फोटोग्राफर मिस्टर दुर्गेश वर्मा, विलेज मोहरा। कॉन्टैक्ट नंबर यहाँ डाल दूंगी, आप लोग देख लेना। डन। एड्रेस। हेलो। तो गाइस, कैसे हो आप लोग? छत्तीसगढ़ी व्लॉग चलत हे। छत्तीसगढ़ी व्लॉग चलत हे। संगवारी होगी, संगवारी। जय जोहार संगवारी हो। हाँ। जैसे कि आप मन जानत हो कि मोर नाम है दुर्गेश वर्मा, मैं रहिथंव मोहरा में। और ये करता हूँ फोटोग्राफी। हाँ, नंबर बता। ये है मोर कैमरा। ये हाथ ऐसे रख। खींच फोटो वाले का हाथ रे। सेम पोजीशन मारे बर है ना। मिनी, मिनी, आ तो। दिखा से आओ। तो संगवारी हो, दोनों बहिनी के फोटोशूट वगैरह होइस हे, ओकर बाद होवत हेवय मंडप में कुंवारी पूजा। तो कुंवारी पूजा होथे, उतना ही टाइम लड़का वाले मन जेन भी चीज़ लाए रहिथे चढ़ाव में, अउ साड़ी वगैरह, ओ सब ला देथे, पूजा करथे। ओकर बाद ओला पहिन के भी आए ले लगथे, तहान ओकर साथ अउ पूजा होथे। ऐसे कुछ कुछ होथे संगवारी हो, तो फिर ओकरे पूजा वगैरह चलत हेवय। अउ जगह मन ह बैठे हवन, अउ बहुत मेहमान रहिस हे, आप मन ह देख सकत हव, पूरा भीड़ हो गे रहिस हे। अब ए जगह आवत हे दूल्हा राजा, अउ मोर सहेली मन ला चढ़ाव में मिले रहिस हे, तेन मन ला ओमन ह पहिने ले गे हे संगवारी हो। तब तक के ये दूल्हा मन के जेन नेंग होथे ना, तेन ह होही। अउ ये वाले सामने वाले दूल्हा ना मोर सहेली के छोटे बहन के हरय, अउ मोर सहेली के दूल्हा ये वाला हरय। तो फिर हमन ह पूरा शादी तो नइ देख पाएन संगवारी हो, काबर कि हमन ला बहुत ज़्यादा लेट हो गे रहिस हे। मतलब रुक भी जतेन, लेकिन इहीच ला होवत होवत 10:30 बज गे रहिस हे। बाकी अउ शादी ह तो 2:30 बजे सिराइस हेवय, अउ बिदाई तो 5:30-6 बजे होइस हेवय। तेकर नाम से हमन ह नइ रुक पाएन। अउ ए जगह एमन आए के तैयारी चलत हे। तो चलो, आज के व्लॉग इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।